अन्ना एंग्है दुलारो अयंग बंग सन्नी कोहाँ, इन्ना औरंगोन ओर्मारिन एन इन्नन्ता नया शबद पाठ नू स्वागत नन्दन। दरा स्वागत नन्ते हुए ओर्मारिन एंग्है तरती यीशु सहाय। धर्मेस गही बड़ी चुन्हा तुले इन्ना नाम औरंगोन धर्मेस गही कत्थन सिखरआ गे बरआ ओंगदत। केरा हप्ता जे नाम सिखरकत कत शबत और अखरी गही बारे, जब शबत विश्राम बार गही बारे नाम सिखरदत, तो जो है, नम्है कमऊ धर्मेस बबस गही बारे और अख़आ ओंगदत। नाम विश्राम बार शबत उल्ला मानदत, तो नाम कमऊ धर्मे बबस इन्नन्ती नाम ग्रहण नन्दत। बहुत कत्था नाम सिखरकचकत। और इन्नन्ता कत्था जे कि नाम सिखरओत, और इन्ना जो है नवा पाठ हिके, और ई पाठ नू काना ती मुन्द भी की बरा नाम इन्ना औरंगोन धर्मेस गुसन बिनती ननोत। अना एंग्है चोन्हन्ती निंदका मेर्ख़ा नू रऊ सवंग उइयु धर्मे बबा होय। एम औरंगोन निंग्है छमे बरदम, दरा एम निंग्है महिमा, दरा निंग्है स्तुति नन्दम। एम गा पापी आलम बबा होय, एम्है ओर्मर ही पापन निंग्है ख़ेंसो ती नोड़ा, और एमन पवित्र कमआ, एम्है ओर्मी पापन नीन छमा नना, ई खतिर अन्ती प्रभु, एम ओर्माम निंग्है छमे बरदम। इन्ना एन बिनती नन्दन, इन्ना बहुत सारे आलर बीमार नू रअनर, तकलीफ नू रअनर प्रभु, आर संगे मना, आर ही नीन कोड़े नना, आर ही संगे नीन मना। इन्ना हरेक आलर निंग्है कत्थन मेनानर, हरेक आलर गे निंग्है नेम्हा बोल तसिन चिआ, ताकि निंगन ग्रहण नना ओंगोर। इन्ना ए समय नू एंगा गे निंग्है नेम्हा बोल तस्ती सवंग चिआ प्रभु, निंग्है कत्थन पेश नना ओंगोम। इन्ना ता आशीष एमा ओर्मर गे चिआ। ई समय नू एम ओर्माम निंग्है ख़ेक्खा नू सपड़ते हुए, ई बिनती यीशुस गही नामे ती नेदम, मेना दरा निंग्है मेर्ख़ा राजी नू ग्रहण ननर चिआ। आमीन। इन्ना ता पाठ गही शीर्षक जो चिचका रई आद रई का गड़बड़ी नामे गही ओन्टे शहर, और ई शहर गही बारे, जो कि गड़बड़ी गही शहर गही बारे नाम इन्ना सिखरोत। और इन्ना ता पाठ जे कि बहुत अच्छा चिचका रई, इन्ना ता पाठ जे कि प्रकाशित वाक्य गही किताब, 17 अध्याय और अदी 14 पद नू पढ़ोत तो अइय्या ई लेखा धर्मेस गही कत्था टूड़का रई। प्रकाशित वाक्य गही किताब 17 अध्याय अदी 14 पद नू, आर अन्ती मेढ़ो संगे लड़ओर और मेढ़ो अन्ती आर मइय्याँ विजय मनो, इन्देरने का आस राजा गही राजा और उर्बस गही उर्बस हिकदस, और अन्ती ने अन्ती मेख़रकनर, और ने अन्ती चुनरका आलर हिकनर, और ने अन्ती आस मइय्याँ विश्वास नन्नर, आर भी अन्ती आस संगे जितओर, आस संगे विजय मनोर। ये जो है बहुत सुंदर कत्था इसन नाम एरदत। मेढ़ो संगे गा लड़ओर, लेकिन जो है मेढ़ो अन्ती विजय मनो। नेतहर अन्ती आसिन विश्वास नन्नर, ने अन्ती आस संगे एकनर, आसी आज्ञा पुन माननर, और ने अन्ती चुनरकनर, आर भी आस संगे विजय मनोर। बहुत सुंदर कत्था नाम इसन अख़दत। मेढ़ो जो है यीशुसिन ईदई, और यीशुस संगे इक्कु आलर, जे कि चुनरका आलर आस संगे अन्ती विजय मनोर। तो जो है इन्ना जे कोहाँ लड़ाई जे कि मेर्ख़ा नू शुरू मंजकी रई और आद अन्ती इन्ना ख़ेख़ेल नू हूँ नाम एरदत। जे कि बाइबल नू, जे कि बाइबल ता आखिरी किताब जे कि रई प्रकाशित वाक्य, अइय्या नाम एरदत दो महिलारिन, जे कि दो महिलारिन नाम एरदत, दो स्त्रीरिन जो एरदत, जे कि अइय्या अन्ती ओन्टे जे कि नाम एरदत आद अन्ती बीड़ी बून ढपरकी रई, बीड़ी बून अन्ती आद अतकी रई। और 17 अध्याय नू नाम एरदत, 12 अध्याय नू गा नाम एरदत, जे ओन्टे मुक्का अन्ती आद बीड़ी बून ढपरकी रई, लेकिन जो है प्रकाशित वाक्य 17 अध्याय नू एरदत तो जो है ओन्टे मुक्का गा अन्ती ख़ेंसो रंगे गही किचरी अतकी रई। और आद अन्ती नाम एरदत का जो है बीड़िन जो है अतकी रई, आद जो है आ आली अन्ती, आद अन्ती नाम एरदत का जो है ईसुस गही महिमा, ईसुस गही स्तुति और आस गही चकाचौंध नू आद अन्ती प्रभावित रई। और आद अन्ती ईसुस गही सच्चे, ईसुस जो है नमन सच्चा प्रेम नंदस, आ प्रेम इसकी सेवा ननी। और इससे है आ आली अन्ती नाम एरदत का आद अन्ती झूठी शिक्षा और भ्रष्टाचार गही शिक्षा बून आद ग्रहण मा नंजकी रई, आद अन्ती ईसुस गही शिक्षा बून ग्रहण नंजकी रई। इस तरह से आद अन्ती अपन अबुन अशुद्ध मल्ला नंजका। और इस तरह से जो है पूरे बाइबल नू नाम एरदत का जो है शुद्ध दुल्हिन जो है, ईसुस की दुल्हिन जो है आद अन्ती सच्ची कलीसिया गही प्रतीक हिके। नाम जो है ये आली गही बारे नाम एरदत, ये जो है सच्चा कलीसिया गही एक प्रतीक हिके। अगर नाम जो है यिर्मयाह 6:2 नू भी नाम पढ़आ ओंगदत, अइय्या जो है सिय्योन गही बेटी गही संगे जो है तुलना नंजका रई। इस तरह से नाम एरदत का जो है इसन नाम और आगे नाम एरोत जो कि 17 अध्याय नू जब नाम पढ़ओत तो जो है इलराल रंग यानी कि भ्रष्टाचार, ये जो है झूठी शिक्षा ती अपने अबुन जो है आद सिंगार नंजकी रई, झूठी शिक्षा ती सिंगार नंजकी रई। आ आली अन्ती झूठी शिक्षा गही सिंगार इस तरह से लाल रंग तो जो है ईद अन्ती झूठा कलीसिया गही प्रतीक हिके। इस तरह से नाम एरदत। आगे नाम एरोत तो जो है पढ़दत का दो विरोधी नियम जो कि नाम एरदत का प्रकाशित वाक्य 12:17 और प्रकाशित वाक्य 17 अध्याय 14 पद नू जे कि कलीसिया के बारे वर्णन नंजकी रई। इस दुनिया नू अन्ती सदियों ती अन्ती धर्मेस हेद्दे अन्ती आलर हमेशा रअनर का जो है धर्मेस गही विश्वास नू ई दुनिया जब से बंचकी रई अस्ते हर युग नू अन्ती आलर अन्ती धर्मेस संगे विश्वास योग रअनर। और जो है आसी विश्वास के बारे अन्ती वर्णन नन्तर ई जे कि अबड़र अन्ती धर्मेस गही आज्ञा अबोन मन्नर और जो अन्ती आर साथ नू अन्ती मेख़का रअनर और आर अन्ती चुनरका रअनर और आर अन्ती विश्वास योग्य रअनर। इस तरह से जो है आ प्रकाशित वाक्य 17:14 नू नाम एरदत। तो जो है यूहन्नस अन्ती प्रकाशित वाक्य की पुस्तक पहले शताब्दी नू आस अन्ती लिखदस और इस तरह से आस अन्ती पुराना पच्चा जे कि बेबीलोन शहर रहचा अदगी बारे नू आस अन्ती ओन्टे प्रतीक के रूप नू, चिन्ह के रूप नू आस अन्ती लिखदस। और आस जे कि आ बेबीलोन एकासे रहचा अन्नेम अन्ती इन्ना ता धार्मिक बेबीलोन जो रई आद अन्ती आ लेखा मनो। प्रकाशित वाक्य 17:1-6 नू नाम पढ़आ ओंगदत। बेंजनी और लाल रंग के कपड़े पहने हुए ओन्टे महिला, ओन्टे आली जो है इसन एदका रई। और ईद अन्ती किरमिजी रंग ही पशु ओन्टे मइय्याँ अन्ती आद उक्की रई। और बाइबल अन्ती इदिन ओन्टे बेस्या संगे तुलना नंजका रई, बेस्या बअर की रई, बाचकी रई। सच्चा प्रेमी यीशुसिन अम्बर की रई अन्ती आद दूसरा संगे अन्ती आद लिपटरर की रई। और इस तरह से चरित्र जो है अदी हीन रई, और संसार गही शक्तिशाली ती जो है आद अन्ती प्रभाव रई। आगे नाम एरदत क्रोध गही कटोरा, प्रकाशित वाक्य 17:1, 2, 15, प्रकाशित वाक्य 18:1 ती 4, बाबुल गही गड़बड़ी गही प्रभाव नू नाम एरदत। इन्ना जो है खतरका कलीसिया की प्रणाली जो है अंतर्राष्ट्रीय जो कि दुनिया नू अदी अन्ती पहुँच रई। दुनिया भर ता आलर अन्ती आद गही धोखे गही पीछे नू एकानर। शैतान ई कत्था ती आद कैरर की रई का जो है धर्मेस गही सुसमाचार अन्ती पूरा दुनिया नू अंड़सता ओंगो, ई खतिर ती अन्ती शैतान बहुत कैरर की रई। प्रकाशित वाक्य 17:2। जे कि धर्मेस चाहदस का राजी गही सुसमाचार सारे दुनिया नू अन्ती आद अंड़सता रओ। इस तरह से बड़े बाबुल गही कत्था अन्ती ई बाइबल नू तिंकर रई। 17:2 नू बड़े बाबुल गही बारे नाम एरदत। और प्रकाशित वाक्य 17:2 नू जो है ओन्टे नाटकीय ढंग ती जो है इदिन पेश नंजका रई। और दुनिया ता आलर अन्ती जे बास ननर आ व्यभिचार गही नशीला जे कि आ ओनर की रई अबड़र अन्ती उंका केरकनर। अंगूर गही शुद्ध रासी जे मनी प्रतीकमत अदी प्रतीकवाद के रूप नू जो है यीशुस अन्ती क्रूस नू खेंसो बहाबाचस अदी संगे अन्ती तुलना नंजका रई। मत्ती 26:27 ती 29, लूका 22 की 20 नू। ये यीशुस बअदस का अन्ती ई कटोरा एंग्है खेंस गही नई वाचा हिके बअदस। और नाम एरदत का जो है, इन्ना नमा गे ध्यान चिअना रई का यीशुस अन्ती नमन आ बेबीलोन, बेबीलोन गही अर्थ हिके का गड़बड़ी, आ गड़बड़ी ती नीम उरखा और निम्है अत्ती अन्ती फर्क मन्ना चाहिए, निम्है अलग होना चाहिए, ई तरह से नाम एरदत। और ये तीन स्वर्गदूत गही संदेश अबुंजन नाम पढ़दत तो जो है, इदिम जो है, इदी भूमिका, इदी जो है कत्था हिके का अइय्या ती, आ गड़बड़ी ती अन्ती उरखा और सच्चे यीशुस प्रेमीसिन नीम धरआ एन्ने वजह नाम एरदत। नाम एरदत का जो है बड़ा बेबीलोन, जो कि प्रकाशित वाक्य 17:4 ती 6 नू नाम पढ़दत और जो है इदी जो है प्रतीकृत के बारे जो नाम एरदत का जब नाम की जो है प्रकाशित वाक्य 17 नू नाम पढ़दत जो ओन्टे धरम अबोन त्याग नंजका व्यवस्था बुन जो है वो पुराना नियम नू बेबीलोन गे संगे तुलना नंजका रई। पुराना नियम उत्पत्ति की किताब नू जो नाम पढ़दत तो जो है बेबीलोन जो है ओन्टे शहर रहचा और बेबीलोन जो है गड़बड़ी असन नाम एरदत का जो है, एन्देर मनी का असन जो है, आलर अन्ती धर्मेसिन भरोसा नना अम्बर किरी अपने ऊपर नू जो है भरोसा ननर किरी अन्ती सिनार देश नू ओन्टे गुम्मट कमनर और जो है आ गुम्मट अपने ऊपर भरोसा ननर और इस जो है ईद अन्ती दक्षिण इराक नू स्थापित रई, जे कि इन्ना आधुनिक दक्षिण इराक जिसे बेबीलोनिया बाता रई और असन अन्ती गुम्मट कमचकचर और जो है आलर अन्ती मानव आत्मनिर्भर नू जो है अबड़र रआलियर और इस तरह से जो है असन धर्मेस अन्ती, असन नाम एरदत का धर्मेस आ समय नू अन्ती कत्था गही गड़बड़ी नंजस और असन जो है गड़बड़ी मनी और जो है ये बाबुल जो है गुम्मट जो है प्राचीन पुराना जो है बेबीलोन जो कि धर्मेस गही बचन गही विरोध नू रहचा। इन्ना नाम उत्पत्ति 11 गही 9 नू पढ़आ ओंगदत। इन्ना नाम एरदत आधुनिक आत्मिक नू जो है, आधुनिक धर्म नू जो है नाम एरदत, इतना बुराई जो है, इन्ना यीशुस नम्है खतरी बलिदान मंजकदस, अदिन जो है, अइय्या जो है मतवाली, प्रकाशित वाक्य 17 गही 6 नू नाम एरदत का जो है, इन्ना आधुनिक के जो कि बेबीलोन, आधुनिक धर्म त्यागी बेबीलोन जो है नाम एरदत, इतना जो है गड़बड़ी, इन्ना जो है धर्म की गड़बड़ी नाम एरा ओंगदत, इदिन जो है व्यभिचार संगे जो है बाइबल तुलना ननी। बाइबल, प्रकाशित वाक्य की पुस्तक नू धर्म की दो नियम जो है वर्णन नंजका रई। पहला, यीशुस गही पूर्ण विश्वास और आस गही वचन नू निर्भर नन्ना और जो है नाम एरदत अदिन एदका रई। और दूसरा, जे कि आलर गही अधिकार, विश्वास और मानव आलर गही धार्मिक शिक्षा निर्भरता की प्रकट करता है ननी। इस तरह से जो है, यीशुस गही केंद्र विश्वासी मसीह, यीशुस गही अनुग्रह और आस गही बलिदान और प्रायश्चित पूरा तरह से निर्भर नन्ना। जे कि इन्ना नाम एरदत, जो कि इन्ना दुनिया नू दो चीज जो है, ओन्टे यीशुस नू पूरा भरोसा नन्ना और जो है ओन्टे आलर मइय्याँ भरोसा नन्ना। इस तरह से जो है इन्ना दुनिया नू, जो कि दो कलीसिया रई, ओन्टे यीशुस की कलीसिया और ओन्टे आलर ही कमचका कलीसिया, जो कि आलर गही कमचका नियम अबुन जो है, अदिन मनर किरी अन्ती शैतान आलरिन जो ओन्टे छोटे झूठ गुमराह ननर किरी अन्ती आलरिन धर्मेस ती गेच्छा प्रभाव नना लगी। तो इदी गही अन्ती तीन स्वर्गदूत इन्ना नमा गे संदेश इके आतुक आ गड़बड़ी ती अन्ती उरखा एन्ने बअर किरी। इन्ना प्रकाशित वाक्य की किताब अगर नमा गे नाम एरदत का जो है, इन्ना नम्है मझी नू अपील ननी के जे एक ओन्टे बहुत ही जरूरी पुकार रई का जो है, दो आली जो कि नाम, अदे प्रतीकात्मक बात नू ओन्टे प्रतीक के रूप नू संक्षिप्त नू जो है, एदका रई। कभी-कभी एन्ने एदके सत्य और झूठ के बीच नू फरक ओन्दरना बड़ा कठिन लगी, लेकिन इन्ना बहुत बार गा झूठी कलीसिया विजय मनाली लेखा लग्गी, लेकिन जो है एन्ने मल्ली अंत के दिनों में जो है, मेमना यीशुस की कलीसिया जो है विजय मनो। मत्ती 16:18 और प्रकाशित वाक्य 17:14 नू नाम पढ़ार किरी तुलना नना ओंगत। यीशुस अन्ती ठोस नेव हिकदस और आस गही कलीसिया आस एंग्है नू कमओन बअदस जो कि इसन नाम एरदत। और आस गही कलीसिया जो है वचन नू स्थिर मनी और जो है अदगी कलीसिया अन्ती यीशुस नू धर्मेस गही कत्था के अनुसार अन्ती आ कलीसिया रई। अदी शिक्षा और दूसरी कलीसिया जो है आलर गही परंपरा, आलर गही कमचका परंपरा गही जो है धर्मेस गही इच्छा गही जगह नू अपन इच्छा बुन जो है, धार्मिक शिक्षा ननर किरी अन्ती आलर इन्ना गड़बड़ी नू जो है, गड़बड़ी अबुन अन्ती इन्ना बढ़ावा चिआ लगनर। प्राचीन बेबीलोन गही समय नू जो है, ओन्टे एक चीज रहचा जे कि नाम एरा ओंगदत का जो है, मूर्ति पूजा, सिंहासन नू ओक्कना और जो है, मंदिर नू जो ओक्कना और जो है, मूर्ति पूजा नाम एरदत बेबीलोन, नबूकदनेस्सर की समय नू आस जो है, मूर्ति पूजा सेवा नना गे आलारिन अपील नन्दस और जो है, ख़ेख़ेल ता इतिहास नू नाम एरदत के जो है, कलीसिया राज्य जो है प्रणाली भी जो है, इन्ना आखिरी नू भी जो है वही चीज मनो। नाम एरदत का असन उपासना की लड़ाई रहचा, मूर्ति के सामने झुकना रहचा, लेकिन आ समय नू भी नाम एरदत का जो है, आलर अन्ती आ मूर्ति के सामने मा झुकरर और आरिन अन्ती धर्मेस आ चीज की भटाती भी जो है आलारिन बछाबअदस। इन्ना अंतिम समय नू भी जो है नाम एरा ओंगदत का जो है अंतिम समय नू भी जो है ई चीज मन्ने वाला रअनी। अंतिम समय नू भी जो है उसा उपासना गे जो है आलर अन्ती, शैतान अन्ती, अपन उपासना गे अन्ती जबरदस्त नन्तओ। नाम एरदत का इन्ना रोमन धर्म अध्यक्ष नू जो है घोषणा नन्ता रई, ई ख़ेख़ेल ता जो है धर्मेस गही स्थान नू अन्ती, धर्मेस गही अड्डा नू अन्ती अबड़र इचकनर। 20 जून 1894 नू ओन्टे ख़ेख़ेल ता विश्व घोषणा पत्र नन्ता रई जो पोप लियो 13वाँ आस बअदस का एन ई ख़ेख़ेल ता सर्वशक्तिमान धर्मेस गही अड्डा एन होअदन एन्ने बअर किरी नाम एरा ओंगदत। तो जो है इन्ना नाम एरदत दुनिया नू आलर जो है धर्मेस गही अड्डा होअर किरी आलर गही सेवा ख़क्खा गे और आलर गही कमचका नियम बुन मनता गे अन्ती शैतान कोशिश नना लगी। इन्ना जे कि ए प्रकाशित वाक्य नू नाम जब पढ़दत तो जो है ओन्टे आली जो रई आस बीड़ी बुन अतकी रई और ओन्टे गा लाल रंग और किरमिजी वस्त्र सिंगराचका पशु नू उक्की रई। इन्ना जो है सच्चा कलीसिया और झूठा कलीसिया जो कि व्यभिचार संगे तुलना नंजकी रई। बहुत सारे आलर ही कमचका नियम और आलर संगे, आलर ही नियम कानून अबुन अन्ती मनअर की रई। इस तरह से जो है इसन नाम एरा ओंगदत। इन्ना आगे बेबीलोन जो है मूर्ति पूजा गही केंद्र रहचा और ये बाबुल जो है ऐसन जो है रहस्य रहचा। यिर्मया 51:17, 47 और इसन नाम पढ़ा ओंगदत। पुराना बाबुल जो है रहचा, असन जो है धर्मेस गही प्रतिक्रिया एन्दरा रहचा नाम अख़ा ओंगदत। यिर्मया 50 और 51, मादी फारिसी और जो है बाबुल गही विनाश गही कारण जो है मूर्ति पूजा रहचा और जो है इन्ना नमा गे अन्ती इन्ना तीन दूत गही संदेश जो है प्रकाशित वाक्य नू नाम पढ़दत। आ गड़बड़ी ती उरखा, इन्ना जो है आ गड़बड़ी ती नमा गे उरखना रई। बरा, इन्ना धर्मेस गही कत्थन अन्ती नाम अख़ोत और जो है आ गड़बड़ी मूर्ति पूजा ती नाम उरखोत। इन्ना कलीसिया नू जो है मूर्ति पूजा सेवा नन्ता रई। इन्ना आ गड़बड़ी धर्मेस गही आज्ञा बुन नाम अनर किरी अन्ती गड़बड़ी गही उपासना ई खातिर अन्ती व्यभिचार गही संगे तुलना नंजकी रई। दानियल 3 अध्याय नू जो है नाम पढ़दत तो जे बाबुल नू किस तरह से जो है मूर्ति पूजा गही सामने सेवा नन्ता गे मजबूर नन्ता रहचा। अन्नेम अन्ती इन्ना आखिरी उल्ला नू भी जो है धर्मेस गही सेवा नना बरकी रई, आलर गही सेवा नना गे अन्ती मजबूर मनो। लेकिन जो है अइय्या जो है आ समय नू नबूकदनेस्सर समय नू धर्मेस अन्ती अबड़ारिन चिच्च गही भट्ठा ती बछाबाचस, अन्नेम अन्ती इन्ना भी नमन धर्मेस बछाबआ गे तैयार रअदस। बरा इन्ना आ गड़बड़ी ती उरखर किरी अन्ती नाम धर्मेस गही, यीशुस गही सच्चा सेवा उपासना नना ओंगोत। धर्मेस इन्ना ता कत्था नू ओर्मर गे आशीष चिअदस नेकअन और नमन आत्मा ती परिपूर्ण नन्दस नेकअन का नाम आ गड़बड़ी ती उरखर किरी अन्ती धर्मेस गही सच्ची कलीसिया, सच्ची उपासना नना ओंगोत। ई खातिर बरा नाम धर्मेस हेद्दे सोपरो, धर्मेस नमा गे नेम्हा बोलतसिन चिअदस नेकअन। ई समय नू धर्मेस गही हेद्दे सोपरते हुए बरा नाम औरंगोन गोहरारओत। मेर्ख़ा नू रऊ सौंग उइयू धर्मे बाबा होय, एम औरंगोन निंग्है छमे बरदम। इन्ना एन निंग्है कत्थन मेंजकदम प्रभु, एमन अन्ती आ गड़बड़ी ती नीन ओथरआ, और आ गड़बड़ी ती उरखर किरी निंग्है सच्चा सेवा नना ओंगोम। ई खातिर प्रभु एम ओर्माम निंग्है ख़ेक्खन सोपरदम, निंग्है कत्थन ओर्मर हेद्देम अंड़सतआ ओंगोम। ई खातिर भी एमन नीन सोपरदम प्रभु। इन्ना ओर्मर गही संगे नीन मना, ओर्मर गही दुखे खिलपत ती नीन छुटकारा चिआ। ई खातिर इन्ना ओर्मारिन निंग्है ख़ेक्खन सोपते हुए ई बिनती यीशुस गही नामे ती नेदन मेना दरा निंग्है मेर्ख़ा राजी नू ग्रहण चिआ। आमीन। इन्ना धर्मेस ओर्मर गे आशीष चिअदस नेकअन। आमीन।